اسين محترمه شهيد راڻي بينظير ڀٽو جي ڏهين ورسي جي موقعي تي ڳڙهي خدا بخش ڀٽو ۾ موجود آهيون، جتي ملڪ جي مختلف حصن مان مرد ڪارڪنن سان گڏ عورت جيالين جي اچڻ جو به سلسلو جاري آهي ۽ هو پنهنجي شهيد راڻي محترمه بينظير ڀٽو جي مزار تي پهچي گلن جون چادرون چاڙهي انهن کي خراج عقيدت پيش ڪري رهيا آهن. اچو ته عورت ڪارڪنن جون ڳالهيون ٻڌون ته هو ڏهين ورسي جي موقعي تي ڳڙهي خدا بخش ڀٽو اچي ڇا محسوس ڪري رهيا آهن. محترمه بينظير ڀٽو صرف लीडर ही नहीं، वो एक ऐसी शख्स है जिसने ख़वातीन के अंदर ख़वातीन को उनका हक दिलाया، ये बताया कि आपका किरदार क्या है। मुख्तरमा बेनज़ीर भट्टो जो थे، उन्होंने औरतों के लिए एक ऐसा रास्ता निकाला है कि जिस पर चलकर हम सब औरतें फ़ख्र महसूस करती है। ये हम लोगों के लिए एक ऐसा दिन है कि जैसे हमारी मोहतरमा आज फिर हमसे जुदा हुई हैं। शहीद मोहतरमा बेनज़ीर भुट्टो जो है، वो हमेशा हर कारकुन के، हर अवाम के दिल में सदा हमेशा ज़िंदा रहेंगी। तव्हां औरत कारकुननि जूं ॻाल्हियूं ॿुधियूं، जेके मुल्क जे मुख़्तलिफ़ हिसनि मां ॻढ़ी ख़ुदा बख़्श भुट्टो पहुची पंहिंजी क़ाइद शहीद राणी मोहतरमा बेनज़ीर भुट्टो खे ख़िराज अक़ीदत पेश करे रहियूं। कैमरामैन आमिर लाड़िक सां गॾु शबीर मुगेरी، सिंध टीवी न्यूज़، ॻढ़ी ख़ुदा बख़्श।